सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। भेज दिले नहीं हर में रही ठीक बबुआ के ममहर में सखी सैया भेज दिले नहीं हर में पहले बबुआ रही ठीक ममहर में राज के बतिया कुआर के हो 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 जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो। तोह से बतावताली केहू से न कही हो इज्जत के बात बाटे चुपे चाप रही हो तोह से बतावताली केहू से न कही हो इज्जत के बात बाटे चुपे चाप रही हो परसत सारे तवार के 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 हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो। सब कोइल धइल हो रोहित पाठक के तो शक नहीं भइल हो नीले कमल के तो सब कोइल धइल हो पाठक रोहित के तो शक नहीं भइल हो अब तो घर परिवार के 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 हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो सखी सैया भेज देले नहीं हर में पहले बबुआ रही ठीक ममहर में राज के बतिया कुआर के हो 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 जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो जवन दुआरा पर खेलता यार के हो जवन होखे वाला बाटे उ भतार के हो।